आप अपन साथ में आपके बेटा भी काम करथे और रील्स में आप मन दोनों बहुत फेमस हो छत्तीसगढ़ में। का नाम है ओकर और बेटा के साथ में रील्स, मतलब फैमिली में जो है आपके, सब बोल ले लेता हूँ। मतलब कुछ ना कुछ अतका क्रिएटिव माइंड है कि कुछ ना कुछ कंटेंट निकल के आथे। ये कैसे सोच लेथो कि हाँ, बेटा है तो बेटा ले आओ, और वायरल होही कि नहीं होही, तो ये दिमाग में रहिथे कि डायरेक्ट कंटेंट स्ट्रांग रही तो होही, ऐसे कॉन्फिडेंस रहिथे? का बात है ओकर पीछे में? हमन ओला लाए के मेन चीज ये रथे कि चल बेटा, ते भी शामिल हो जाए में। अच्छा, मैं वही कहत रहे हूँ कि मतलब फैमिली में हस तो तोला रील बनाना ही छे। नहीं, ऐसे कंपल्शन है का? नहीं, नहीं, ऐसे नहीं रहा है। हाँ। जैसे कुछ सरकारी कुछ मुद्दा चलत हे। हाँ। अभी बीच में ओकर और मोर सबसे पहला वीडियो वायरल होय रहिसे दारू। अच्छा। जो दारू भट्टी खुलत रहिस ना पिछले टाइम, तो ओकर से रिलेटेड मोर इंस्टाग्राम के पेज में पिन भी हेवे। दारू वाला ही वीडियो सबसे पहला रहिसे कि स्कूल बंद होत हे और दारू भट्टी खुलत हे, तो ओकर से रिलेटेड हमन बनाए रहेन। तो जो सरकार के जो मेन मुद्दा चलत रथे ना, ओला पकड़ के हमन बना देथन। तो वो समझ जाथे, कतका एज है ओकर? 11 साल के आसपास है। 11 साल। जी। कतक समय से बनात हो आप मन हा? ओकर साथ तो ऐसे पिछले साल ही चालू करे हूँ बनाए के मैं हा। तो अतका समझदारी है 10 साल में, जैसे आप मन बोल के सिखात हो कि बने वो रिस्पॉन्ड करथे, समझ जाथे? समझ जाथे। समझ जाथे। कभी कभी कुछ चीज में डांट फटकार लगाए लगथे कि बेटा ये नहीं, ऐसे बोल। हाँ। ये हरे मेन चीज। फिर ना ओला थोड़ा गहराई ले समझाए ल पड़थे। जैसे कि दारू भट्टी के बारे में बात करे हन, तो सोच बेटा, तोर स्कूल ला बंद करत हे और सरकार दारू खोलत हे, दारू भट्टी खोलत हे। हाँ। तो दारू भट्टी खोलही तो का होही बता तो? तो सब दारू पी पी के पड़े रही मम्मा। अच्छा। तो थोड़ा सा ओला ना इमोशनली चीज बताए ल पड़थे। हाँ। तब जाके समझथे। मतलब वो लइका है, ओला आप मन ढालत हो वो सिचुएशन में। सिचुएशन। तब वो ओकर एक्टिंग बाहर निकल के आथे रील में। जी।